सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नेहाय खाय के साथे चैती छठ हो जाए शुरू। वासंतिक नवरात्रा के आज चौथा दिन है। भक्त सभे करतन माता कुष्मांडा के पूजा अर्चना। आज 22 मार्च बिहार दिवस है। जगह जगह कार्यक्रम के होए आयोजन। पंचायत चुनाव में परिसीमन तो न बदलत, बाकी आरक्षित सीट लेल रोस्टर में हो सका है बदलाव। 71वीं बीपीएससी मेंस परीक्षा 25 से 30 अप्रैल के बीच होए। 3 दिवसीय केसरिया महोत्सव हो गए शुरू। मथुरा में संदिग्ध हालत में गोरक्षक फरसा बाबा के मौत हो गए। राज्य के कैकन जिला में आंधी पानी से फसल के होयल भारी नुकसान। नवादा के हरदिया गांव में पीएलएफ के 2 सदस्य फिर से भारी मात्रा में विस्फोटक पुलिस कैलक बरामद। इजराइल ईरान के परमाणु षड्यंत्र पर कैलक है हमला, रूस जतौलक विरोध। ईरानी अमेरिकी सैन्य बेस डियागो गार्सिया पर कर दिलक हमला, जे ईरान से 4000 किलोमीटर दूर है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ईरानी राष्ट्रपति पोजोशिकियन से कैलन बातचीत। जंग में अब नाटो के भी हो गए एंट्री। इराक में सैनिक के अस्थायी तैनाती कैलक है। गया जंक्शन पर मेगा ब्लॉक खत्म हो गए, अब रेल के परिचालन धीरे धीरे हो जात सामान्य। गया फाल्गु किनारे घाट के बदहाली देख के आयुक्त अफसर सभा के लगौलन क्लास। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 604 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र जी और संचालन सहज कुमार कैल का। धम्म पद यात्रा पर निकललन 500 बौद्ध भिक्षुक। डोभी में कोरियर गाड़ी से गांजा आओ भारी मात्रा में दारू जब्त कैलक पुलिस। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला एशिया कप जापान ऑस्ट्रेलिया के 1-0 से हरा के जीत लेलक। स्क्वैश के ओलंपिक में शामिल होवे पर खिलाड़ी जतौलन खुशी। मानव और यशस्वी पहिल बेर जीतलन टेबल टेनिस के खिताब। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।